प्रोग्राम चालू क्यों किथे विया ज्ञानचंद लालवाणी? हाँ भाई, आयोजक कह रहे हैं लालवाणी साहब, माण्हुनि जो समय कीमती आहे भाई, पंहिंजो छॾे करे आया आहियूं, मजाक थोड़ी आहे। हाँ सॾु कयो ज्ञानचंद लालवाणी खे। हाँ छा आहे साईं, छो था गोड़ कयो? हाँ कहिड़ा आहियो तव्हां? हेॾे अचो। किथे आहे? छो था गोड़ कयो? तव्हां त चवंदा आहियो साईं, तव्हां आहियो ज्ञानचंद लालवाणी, त साईं तव्हां चवंदा आहियो मां वक़्त ते प्रोग्राम बिल्कुलु शुरू कंदा आहियो। तव्हांजी घड़ी अॻिते आहे 5 मिंट ॾिसो। बिल्कुलु अॻिते कोन्हे, नेतागिरी करणी अथव, हिते आया आहियो चङू मंगू छा जे ताए सर क्यों पुलिस वारे हलो हलो तव्हां मां ॻाल्हायां थो, हिन पाणे निपटां थो मां ज्ञानचंद लालवाणी सां। तव्हांखे नेतागिरी करणी आहे? हाँ करणी आहे। छा ई नेता ठहींदो तव्हां? प्रोग्राम टाइम ते शुरू छो न कंदा आहियो? टाइम त शुरू आहे न, चालू कयो। ॾिसो तव्हांजी घड़ीअ में टाइम वक़्तु कीमती आहे माण्हुनि जो, 7 थी विया आहिनि, तव्हांजी घड़ी अॻिते पुछो था हिननि खां 56 थिया आहिनि साईं, 56 थिया आहिनि। लालवाणी साहब 6:30 जो टाइम हो, ग़लति ॻाल्हि आहे। बिल्कुलु राइट टाइम ते कार्यक्रम शुरू थियो न। हिते केतिरा पर साईं कंहिंजी कोई परेशानी हुजे उहा बि त ॿुधणी आहे न। कहिड़ी परेशानी आहे? छा आहे साईं, संचालन करण लाइ हा बॉम्बे मां जेकी हीरोइन घुराई हुई न, हीरोइन, हा हीरोइन, हा उहा उड़न खटोले ते चढ़े पई त हुनजो पेर तिरकी वियो। तिरकी वियो त भाई हीरोइन कदी संचालक ॿियो कोई करे न सघंदो। हिकु तो ही 5 फुट जी, हा ॿी वरी 5 इंच जी वारी हील वारी पाती हई, खड़ी वारी सैंडल करणो ई आहे। बराबर तव्हांजी समस्या वाजिब आहे, पर असांजो वक़्तु बि कीमती आहे। संचालन मां थो करे सघां। तव्हां संचालन कंदो? छो मां बि त 5 फुट जो आहियां, रंग बि भूरो आहे मुंहिंजो। भूत ॾिठो अथव आईने में? हाणे साईं तव्हां कहिड़ी ॻाल्हि था कयो? 5 फुट जो त हीरोइन थी वियो, हीरोइन माण्हू साईं अथव। तव्हां नमूनो ॾिसो, मां तव्हांखे चालू करे थो ॾेखारियां संचालन। नमूनो ॾेखारींदो? प्रोग्राम वक़्त ते चालू कयो, कॾहिं बि माण्हुनि खे घुरायो था उन्हनि जो सम्मान चङो कयो। हलो साईं, ॿुधायो ट्रायल ॾियो, ॾिसां कीअं था संचालन कयो। ॻाल्हायो त शुरूआत कर। अॼु साईं हिते अखंड सिंधु संसार जे 14 नाट्य समारोह में तव्हां सभिनी जो दिलनि जी गहराइनि सां स्वागत आहे। सभई चओ जय झूलेलाल। आयो लाल, सभई चओ झूलेलाल। कीअं साईं तव्हांखे पसंदि आयो संचालक? संचालन करायो न साईं? हाणे हीरोइन त अची न सघंदी, त हाणे 5 फुट हे या हीरोइन सम्झी करे हिनखे ॿुधी वठिजो। साईं ॾिसो हिकिड़ी ॻाल्हि आहे, पंचनि जी सहमति मिली वई, पंचनि जी आज्ञा मिली बिना स्क्रिप्ट जे संचालन कंदा आहियूं। असां लिखा पढ़ी कोन कंदा आहियूं, असांजे दिमाग़ में जेको ईंदो आहे उहो ॻाल्हाईंदा आहियूं। असां नेताउनि जे विच में रहूं, वॾनि अधिकारियुनि जे विच में रहूं त थोरा गुण त उन्हनि में ईंदा न लालवाणी साहब। हाणे पंचनि जी आज्ञा मिली वई संचालन करण लाइ, भाषण जे लाइ न मिली। न साईं, तव्हां धन्यवाद, तव्हां मूंखे अहिड़ो एक्सपोज़र ॾिनो। मां रुॻो अॼु तव्हांखे एतिरो ॿुधाइण थो चाहियां, अखंड सिंधु संसार हिकु मध्य प्रदेश मां शाया थींदड़ सिंधी अख़बार आहे महावार, जेको गुज़िरियल 15 सालनि खां अलॻि अलॻि नाट्य समारोह भोपाल ऐं इंदौर में करे रहियो आहे। ऐं सुठा सुठा सिंधी नाटक, पारिवारिक नाटक, हास्य नाटक ऐं गंभीर नाटक हिन मंच ते थी चुका आहिनि। ऐं हिन में बॉम्बे जा कलाकार, जयपुर जा कलाकार ऐं गॾोगॾु भोपाल ऐं इंदौर जा कलाकार शिरकत करे चुका आहिनि। अॼु बि असां हिकिड़ो अहिड़ो पारिवारिक नाटक हिते पेश करे रहिया आहियूं जंहिंजो नालो आहे विरासत। साईं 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 कीअं संचालन ग़लती थी वई छा? ॿुधायो, उद्घाटन करायो कान प्रोग्राम जो, पहिरियां ई तव्हां पंहिंजी लगाए लगा। बराबर, तव्हांजो जेको जिद हूंदो आहे भाई, मुख्य अतिथि न हूंदो, संबोधन न हूंदो, भला भाषण न हूंदो, मालाऊं न हूंदियूं, माइक न हूंदो, माइक रुॻो तव्हांजे हथ में हूंदो, असांजे हथ में न हूंदो। छा मूंखे ॾिनो अथऊं त पकड़णो पियो आहे न। पर तव्हां त हुन में लिखियो आहे, जेको आहे मूंखे कागर तव्हांजो मिलियो हो, सतरंगी प्रोग्राम। सतरंगी प्रोग्राम कहिड़े नमूने आहे साईं? थोरो क्लियर कयो न, सतरंगी प्रोग्राम कीअं आहे? साईं इंड लठ ॾिठी अथव कॾहिं? इंड लठ? लठ त ॿुधो आहे, इंड लठ छा थींदी आहे? कॾहिं चवंदो आहियां साईं सिंधी पढ़ो सिंधी। आसमान ते सतरंगी लकीर कॾहिं सुबुह ॾिठी अथव? उहो त इंद्रधनुष चइबो आहे न। अरे त सिंधीअ में इंड लठ चइबो आहे हुनखे। न न, इंद्रधनुष चइबो आहे हुनखे। ऐं सिंधी पढ़ो। अच्छा, सिंधीअ में इंड लठ, तकलीफ़ न अचे। त उहे जेके 7 रंग थींदा आहिनि, उहे कहिड़े नमूने हितां ईंदा? कोई आसमान मां टपकी करे ईंदा? कीअं सतरंगी प्रोग्राम लाइ उहे 7 रंग हिते स्टेज ते आणींदुमि मां। अच्छा, हा, त पहिरियों रंग ॿुधायो कहिड़ो आहे? उहो रंग कहिड़े रूप में ईंदो, कहिड़े स्वरूप में ईंदो? साईं हाणे तव्हां आदेश कंदो त ईंदो न। आदेश कयां थो मां तव्हांखे। ॾेखारियांसि इंदौर वासी खे इंड लठ? बिल्कुलु ॾेखारियो। ॿुधायो पहिरियों रंग ॿुधायो। पहिरियों रंग तव्हां जेको हिन में छापियो आहे उहो त मूंखे पिंक थो लॻे, विरासत जिते लिखियलु आहे। साईं सिंधीअ में ॻाल्हायो, हिंदीअ में ॻाल्हायो, गुलाबी रंग आहे। अंग्रेजी छो था ॻाल्हायो? गुलाबी रंग। गुलाबी आहे न साईं, ध्यानु कजो थोरो सो। गुलाबी रंग में कोई हुजे सुहागण ड्रेस में पातल त उहा उथी बीहे। अच्छा, तव्हांजो शुभारंभ कार्यक्रम जो सुहागणियूं कंदियूं आहिनि साईं? हाणे तव्हां ॾिसंदा वञो न। बराबर, पहिरियां सतरंगो संसार त ठाहियूं न, ईअं कयो हो, पोइ कंदासीं न। गुलाबी साईं, अचो गुलाबी रंग वारो।
मूंखे त लॻे थो भाभी ॿुधाए गुलाबी रंग जी पसंदि तव्हांजी न आहे त पोइ थोरो मैचिंग कलर खे हलाइणो पवंदो न मैचिंग साईं गुलाबी मतिलबु गुलाबी अचो बिल्कुलु वेलकम अचो अचो स्वागत हलो ॿियो कलर ॿुधायो ॿियो कलर आहे ब्राउन हिनखे सिंधीअ में छा चवंदा आहियूं कथई कथो रंग मुंहिंजी सिंधी कमज़ोर आहे ऑरेंज हिंदुस्तान ऑरेंज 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 कलर सेकंड वन इज ऑरेंज भी अंग्रेजी आहे केसरी कलर केसरिया कलर केसरी केसरिया कलर तो केसरिया कलर जा माण्हू कपिड़ा घटि पाईंदा आहिनि झंडो त खणी घुमंदा आहिनि केसरिया केसरिया कपिड़ो उहो पाईंदा आहिनि के पाईंदियूं आहिनि केसरिया केसरिया कलर न पाए केसरिया सां मैच कंदो कोई हुजे ईंदा वञो स्टेज ते जल्दी सां सतरंगी ठाहिणो आहे प्रोग्राम फटाफट ॿुधायो ॿियो नंबर ॿुधायो अची विया ॿियो न टियों गणित में कमज़ोर हा। आहियो साओ साओ ग्रीन साई झंडी ट्रेन हलाइण लाइ जंहिंजी ज़रूरत पवंदी आहे उनजे बिना साए जे बिना गाॾी न हलंदी आहे रोड तां क्रॉस न करे सघंदो अचो दादी अची वई चौथों आहे स्काई ब्लू कलर स्काई आसमानी ब्लू न ग्रीन कलर में डबल हाणे हिकु खपे न साओ त ईअं झंडे जो रंग ई बिगड़ी वेंदो न सतरंगो संसार पंजो कलर अथव फिरोजी फिरोजी अची वई दादी अच्छा फिरोजी बिना बुलाए अची वई असांजी दादी भाटिया साहब हा त ही तव्हां हिनखे पिंक कयो हिनखे कहिड़ो कलर आहे थी विया सत थी विया हिकदमि ॿ डार्क चारि ब्लू छह सत थी विया डार्क ब्लू हाणे बसि सत कलर थी विया न सत थी विया सत थी विया सत थी विया छा आहे असांजे सिंधी समाज में कोई बि शुभ कार्य थींदो आहे न शादी मुरादी कुझु बि त सत सुहागणियूं शुरूआत कंदियूं आहिनि त हुनजो जीवन ॾाढो सफल गुज़रंदो आहे उहा परंपरा घर मां तव्हां स्टेज ते खणी आया स्टेज ते आंदी त आहे सुठी ॻाल्हि त हाणे आहे असांजो आयोजन ई पारिवारिक आहे असांजूं जेके अॼु जी महिमान आहिनि हा। न मुख्य अतिथियूं आहिनि सत सुहागणियूं आहिनि इहे हाणे दीप प्रज्वलित करे असांजे कार्यक्रम जो उद्घाटन कंदियूं लाल साईं जी प्रतिमा जे अॻियां दीप प्रज्वलन करे ॾीओ ॿारे करे जोत जलाए हिकिड़ो वीटो पावर थींदो आहे साईं हा साईं उहो वीटो पावर मूंखे इस्तेमालु करण जी इजाज़त ॾींदो तव्हां उहो तव्हांजे हथ में हूंदो छा हा उहो मुंहिंजे हथ में कयो आहे भले न। इस्तेमालु साईं मूंखे भाई आयो छा आहे, मालकण जेकी आहे हा उहा थोरी मदद कंदी न हर कम में अगरि उनखे मौक़ो न ॾींदो तव्हांजो इशारो भाभी जन जे पासे आहे न हा उनखे बिल्कुलु सम्मान सां सॾु था कयूं अचो मालिक आहे भाई अखंड सुंदर संसार जी न न न उहो तव्हां फर्ज़ी आहियो रिकॉर्ड में त भाभी आहिनि असां नौकर माण्हू आहियूं भाऊ हा नौकिरी कंदा आहियो तव्हां नौकिरी हुते कंदा आहियूं पघार न। ते रखियल आहियो हा पघार मिलंदी आहे बराबरि इहो महिलाउनि जो सम्मान आहे इहो सशक्तिकरण आहे त भाभीअ जो नालो ई अख़बार में वेंदो आहे इहो असां बि पढ़ूं वेठा था एतिरनि सालनि खां हिननि सही उदाहरण प्रस्तुत कयो आहे भाऊ हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे बि ॿुधायांव हा टी ॿुधायो जेके प्रोग्राम थींदा आहिनि न उन में छा थींदो आहे ॾाढा माण्हू अनाउंस कंदा आहिनि की ताड़ियूं वॼायो असां न कंदा आहियूं न त कसम ॾींदा आहिनि हा चईंदा आहिनि तव्हां ताड़ी न वॼाईंदव हिन जन्म में त ॿिए जन्म में घर घर वञी ताड़ी वॼाईंदव यार, इहो त या मज़ा के वरी लॻे। जागरण ईअं न में चओ। जागरण में चईंदा आहिनि हथ मथे करे ताड़ियूं वॼायो हा। हाणे माण्हू थकिजी पवंदो आहे जबरदस्ती ताड़ियूं ऑडियंस छा खे आहे? कठपुतली ठाहे छॾींदा आहिनि त इन करे ताड़ियूं माण्हू जेको वॼाए दिलि सां वॼाए अगरि हुन कोई शइ सुठी लॻे ॻाल्हि पाण लॻे वॼाए ज़रूरु। कलाकार खे प्रोत्साहन ॾियणो हुजे त पाण ताड़ी पाण ई वॼाइणु घुरिजे बराबरि सही है न ॻाल्हि त हुन सां प्रोत्साहन मिलंदो आहे कोई चई करे ताड़ी वॼाए त हुन जी ॻाल्हि कान्हे तव्हां भाई अतिथि ठहिया आहियो त Introduction. परिचय त थिए न परिचय। ईअं कहिड़ी ख़बर पवंदी भाई केरु केरु आयो कंचन दादी खे त सभु अचो। सुञाणनि हाणे हिक खे सुञाणींदा ॿियनि सभिनी जो परिचय करायो न बराबरि बराबरि हलो शुरूआत तव्हां ई कयो मां कंचन गिदवानी भारतीय सिंधु सभा प्रदेश अध्यक्ष धन्यवाद बीहो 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 धन्यवाद मां कीर्ति जगवानी नीता वरियानी मोना वाधवानी उज्जैन से आई है उज्जैन में आया वाह भाई वाह दादी के तो सभई सुञाणनि मां सरोज भाटिया भारतीय सिंधु सभा जी अध्यक्ष मां अंजू अछानी तव्हां त इंदौर में ई आहियो न मां सिमरन आहूजा धन्यवाद धन्यवाद तव्हां सभिनीनि जो भाभी हिकु मिंट हिन अचो लालवाणी भाभी ये असांजी भाभी आहिनि अनुराधा लालवाणी अखंड सिंधु संसार जी असली संपादक मालिक इहे ई आहिनि भाई साहब नौकरीअ ते आहिनि तव्हांजो साईं 1994 में अख़बार शुरू थियो आहे 2013 में असां आयोजन करे रहिया आहियूं हा हा ख़बर आहे 2004 में हिन ई रविंद्र नाट्य गृह में
अखंड सिंधु संसार जो नाट्य समारोह थियो हुयो। बराबर थियो 17 जनवरी 2004 ते थियो। हाँ, वो नाटक एक्चुअली मुंहिंजो लिखियल हो, समधी का टिफिन, सेण जो टिफिन। पंहिंजी तारीख़ वो थियो सेण जो टिफिन, वो थियो सेण जो जेको टिफिन। तव्हां लिखियल हो। बराबर। ख़बर अथव हुन में शंकर लालवाणी साहब भी मौजूद आया हुन ड्रामे में। न न हुया न, ऐं ॿिया बि घणेई भाउर असांजा ॿिया बि मौजूद घणा आहिनि। हुया। असां जिन खे शिकिल सां सुञाणूं। हाणे छा आहे, इंदौर आया आहियूं असां जनवरी खां, हा बाक़ी जिंदगी त भोपाल में गुजारी, हा उते त सभु कुझु कयो। हाणे चयो भई इंदौर वासियुनि खे बि थोरो संस्कृति ऐं कला सां परिचय न न कराइनि। मूंखे ख़बर आहे तव्हांखे सेव परमल जी आदत पइजी वई आहे। हिते ॾाढा कम हलंदा आहिनि सेवा जा, हा घणेई कम हलंदा आहिनि। वृद्ध आश्रम, ग़रीबनि खे मदद है, हा पर असांजो कमु आहे जेको सिंधी ॿोली साहित्य कला ऐं संस्कृति सां हुनखे अॻिते वधाइणो। छा आहे, सामाजिक परिवर्तन जे लाइ जेको कमु लेखक ऐं कलाकार करे सघंदा आहिनि हा। उहो कोई न करे सघंदो आहे। तव्हां इन इन करे पर्पज़ सां ई अख़बार शुरू कयो आहे लॻे थो। अख़बार बि हिकु समाज खे जोड़ण जो माध्यम आहे न। बराबर। भई समाज खे कीअं जोड़जे, असां वटि कोई टीवी चैनल त आहिनि कान, हा। वॾियूं अख़बारूं कान आहिनि, जेतिरो असां करे सघूं पिया नंढो ओतिरो कयूं था। हुन में सभिनीनि जो भरपूर सहयोग मिले थो। ॿियो हुनजे नाटकनि जो सिलसिलो शुरू कयो कि भई ॿारनि खे कला ऐं संस्कृति सां परिचय करायूं। चाहे ॿार स्कूल वेंदो आहे, पहिरियां पढ़ंदो आहे, बराबर। मारे स्कूल मोकिलींदा अथसि तव्हां पंहिंजे ॿारनि खे सभई सभई कि हा भई पढ़ंदो। हा अगरि ॿार खे न पढ़ाइनि हा, आंगूठो लॻाइनि हा सभई, पर हाणे वॾा थी विया आहिनि, हा। हाणे कमाइनि था। हाणे असांखे हाणे सरकारनि चवंदा था। आहिनि कि के माण्हू खे असांखे पढ़ण जी फुर्सत कान्हे। हा चवंदा आहिनि बराबर। पर तव्हांखे त 19 साल थी विया, 20 साल थी विया। 20 साल थी विया, 20 साल में पेर रखियो आहे तव्हां। ऐं नाटक जेके तव्हां कया आहिनि उहा लिस्ट मां पढ़ी ॿुधायां छा? न पढ़ी ॿुधायो, सभिनी खे ख़बर आहे। बम्बाराम भभूतिया वारो, अछी ॾाढ़ी अटो ख़राब, नाटक कोन्हे, साहुरी कार, सेण जी शेवा, सेण जो टिफिन, उभमा आई हूर, पीउ प्यादो पुटु शहजादो, असीं स्वागत कंदा आहियूं, यानी जेको हींअर कयूं था स्वागत। पपन परी, इहो बि नाटक आहे। इहो पपन बि परी, नाटक आहे। बाबा मां शादी कंदुसि, विरासत ऐं अमा जो पींघो, यानी विरासत जे टियों भेरो था कयो, हैट्रिक थी वई अॼु। तव्हांखे वाधायूं हुन हैट्रिक लाइ। इहे नाटक इंदौर वासियुनि खे सभु ॾेखारणा आहिनि, भोपाल वारनि खे ॿियनि शहरनि खे ॾेखारिया आहिनि। तव्हां ॾिसंदव न सभु ड्रामा इहे, धीरे धीरे तव्हांखे सभु ॾेखारींदासीं। बसि तव्हांजो आशीर्वाद ऐं सहयोग प्यार मिलंदो रहे। हाणे छा आहे, अॼुकल्ह ज़मानो आहे, टीवी चैनल ते माण्हू चैनल फेराए छॾंदो आहे, इन करे कुझु चैनल ते प्रोग्राम हलंदो आहे नॉन स्टॉप। हाणे तव्हांजे लाइ असां जेको प्रोग्राम चालू करे आहियूं न, उहो नॉन स्टॉप हलंदो। त दिलीप लालवाणी तव्हांजे साम्हूं भगत कंवरराम जे गीत खां शुरू कंदा ऐं नॉन स्टॉप तव्हांखे संगीत जो मज़ो वठाईंदा, उन खां पोइ वरी ड्रामो। असांजा दिलीप दोस्त लालवाणी दिलीप लालवाणी भारत जा जेके टॉप 10 सिंधी सिंगर्स आहिनि उन में हिननि जी गिनती आहे। ताड़ियूं वॼायो जोर सां, हिननि जो स्वागत कयो। अलख जे बिड़ो तार मुहिंजो ॾाढो सतायो दुनिया जी गर्दश भलो भलो सब दुनिया त गुज़रिया पर को तारू तह में हिकड़ी लहर लो भजी ॿियो आतश जो मिणा करो महिर गुलियते करो बाज बनियते कर महिर गुलियते बदीदार पहको बदीदार पहको सबके साईं जे बड़ो तार मोहिजो लाले अलख जे बड़ो तार मोहिजो निधर रहमान माड़ी मुखे आधार तुझो
हे आधार तुझो नाले अलख जे बेड़ो तार मुझो बेड़ो तार सब जो बेड़ो तार सब जो हे मधुर गीत तव्हां ॿुधो। पर हाणे हिकिड़ो कमर्शियल ब्रेक कयूं छा? उहो त ज़रूरी आहे न साईं, उन जे बिना चैनल हलंदो कीअं? हा, पर उन में हेठां लिखियलु ईंदो नॉन स्टॉप। वेठा हुजो पंहिंजी कुर्सीअ ते, उथी लिखियलु। वियो त वरी ॿीहर न मिलंदव। कुर्सीअ ते ॿियो माण्हू वेही रहंदो अची। हा, अच्छा, त छा ब्रेक करण वारा आहियो हींअर? हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाइणी सभिनीनि खे, ॿुधायो ॿुधायो। ऐं सभिनीनि जे कम जी आहे। हा, असांजा भाउ आहिनि न मुकेश सुखरानी, जेके आयोजन समितीअ में बि आहिनि, हा हा, उन्हनि खे ॾाढो रहंदो आहे भई सुहागणनि खे हे कयूं हीअं कयूं ॾाढो, त चवण लाइ टीजड़ी त फिल्म ॾेखारियूं। हा हा, कहिड़ी साईं फिल्म? नओं नओं किसा खणी था अचनि। हा, ॾेखारियो साईं, ॿियो छा आहे? कहिड़ी फिल्म? फिल्म त साईं सिंधी फिल्म ॾेखारियो न? न न, हे सिंधी त पोइ सॼो शो अॻिली टीजड़ी ते सिंधी फिल्म ई कराईंदा। वाह वाह। पर हिन दफ़े साईं 51 सुहागणनि खे हा, फिल्म ॾेखारनि था पिया। यानी फिल्म ॾिसणु सुठो कमु मञींदा आहियो न? काई बुराई कोन्हे न? मनोरंजन खपे न, छा मनोरंजन। टीजड़ीअ ॾींहुं हा, सुठी फिल्म हुजे। मर्द जी वॾी उमिरि लाइ हा। वेचारियूं विर्त रखनि रखनि त बराबरि। टाइम त पास करिणो आहे न। 23 तारीख़ अथव? हा, तारीख़ बि 23 ॿुधायो। तारीख़ फ्राइडे जंहिं ॾींहुं फिल्म रिलीज थींदी आहे, हा हा, त उन ॾींहुं 51 सुहागणनि खे फिल्म ॾेखारींदा। ज़रूरु, सुठी ॻाल्हि आहे अच्छा, ॾाढी। उहो असांजी हिकु दादी स्पॉन्सर कयो आहे, अच्छा लवीना कुकरेजा, अच्छा, फैशन ग्लैमर बुटीक जे तरफ़ां। उन्हनि जे तरफ़ां इहे 51 टिकेटूं टीजड़ीअ ॾींहुं फिल्म ॾेखारी वेंदियूं। नाला अनाउंस कंदव छा? नाला सभिनीनि खे मिली वियूं टिकेटूं। मिली बि वियूं? हा, मिली बि वियूं। ॾाढो वक़्तु हलंदो आहे कमु तव्हांजो। त देरि कबी आहे छा? हा, सुठे कम में सुठी नहीं देरि कबी आहे छा? कॾहिं वाधायूं हुजनि, तुरंत वाधायूं हुजनि। जेके पर्चियूं मिलियूं आहिनि, पर्चियूं जमा न कयूं त असां मुकेश भाई खे ॾेई छॾिजो। ऐं 23 तारीख़ तव्हांखे टिकट फैशन ग्लैमर बुटीक सपना संगीता रोड तां मिली वेंदी। ऐं दादी जी तव्हांखे वठी हली 51 सुहागणनि खे फिल्म ॾेखारींदी। ऐं हे शो तव्हांखे पसंदि आयो त अॻिले साल असां टीजड़ी ॾींहुं सभिनीनि खे सिंधी फिल्म ॾेखारींदासीं। चवां छा? इन विच चवां में छा? सिंधी फिल्म नई ठही वेंदी न पर छा हो काई? चवां या छा? पुराणियूं ॾेखारींदव? न पर हो चवां उहे छा? बि ॾिठल कोन्हनि पंहिंजे भाउरनि नथा जो? वॼाइनि पिया। नथा वॼाइनि? मां थो वॼायां। मां चयो सुठी ॻाल्हि मां चवंदुमि त वॼाए, बिना चए वॼाईंदा, पर नथा वॼाइनि यार। ॾिसो न, फिल्मुनि जी ॻाल्हि तव्हां सिंधियुनि जी कयो था त टर्निंग पॉइंट सिंधियुनि ई आंदा आहिनि। एक्टिंग में साधना टर्निंग पॉइंट आहे, त रमेश सिप्पी शोले ठाहे करे हिकिड़ो फिल्म जो नओं इतिहास रचे छॾियो। साईं साधना जो वॾो आशिक़ अथव। छो साईं? एतिरो आशिक़ अथव कि उन दरवाजे ते अलाए घणा दफ़ा धिका खाई आयो आहे। धिका खाई आयो आहे साईं, रोटी खाई आयो आहियां। ॾिसो न, सम्झण जो फ़र्क़ु आहे। साईं शक्ल न पई ॾेखारियुसि, अच्छा, ॾाढी जुगाड़ूं लड़ाई, हा। आख़िर मिली आहे साईं। बायोग्राफी लिखी छॾी मां? उन भला किताब लिखी छॾियईं पूरो साधना। उहो किताब आहे आहे अहिड़ो जबल छपियो आहे। हुनजो फोटो मुंहिंजे कि पर्स में। सिंधी ऐं किताबनि जी किताब हिस्ट्री में हिकिड़ो अनूठो किताब आहे। हमेशह गॾु रहंदो आहे। ओड़े आहे। इहो जंहिंखे भाउरनि खे खपे मूंखे हिकिड़ी फ़ोन कंदा, मां फ्री ऑफ कॉस्ट मोकिलींदुमि। फ़ोन नंबर आहे मुंहिंजो 9425680099। मूं वटि अञा 500 कापियूं पयूं आहिनि। भाऊ फ्री में मोकिलींदा, हिकु त पघार सरकार ॾेव थोड़ी, हा, सुठी आहे न। वरी किथां कंहिंखां वठो कान, वरी फ्री में किताब विराईंदव। भई असांखे साईं हे अहिड़ा आशिक़ अथव। हा हा, आशिक़ माण्हू असांजा साईं। 2000 किताब छपिया हा? आहिनि। माण्हू चंड तारा तोड़े ईंदा आहिनि, किताब लिखी पंहिंजे भई सिंधी शख़्सियत खे हाईलाइट कयूं न असां। ॿियनि खे असां जन्मदिन मल्हायूं, ॿियनि जो असां पंहिंजे समाज जे माण्हुनि जो छो न जन्मदिन मल्हायूं, उन्हनि खे छो न हाईलाइट कयूं। जिन खे स्लिपूं मिलियूं हुयूं फिल्म जूं, उन वटि जंहिं वटि स्लिपूं रहिजी वियूं हुजनि त जमा करे छॾियो, त तव्हांखे कार्ड मिली वेंदो। 7-8 ॼणनि जूं रहिजी वियूं त जमा करे छॾियो, त तव्हांखे कार्ड मिली वेंदो, त फिल्म तव्हांखे टिकटूं तव्हां मिली वेंदी, वठी वठंदा। हाणे साईं कमर्शियल ब्रेक पर हिकिड़ी पूरो थियो। हिकु मिंट हे केरु वेठो आहे? हे जवाहर भाई वेठा आहिनि छा? हेॾे त अचो। जवाहर मंगवाणी भैया आहिनि न, हो अनिल फतेहचंदाणी काॾे हो? सभु हिते ई घुमनि था, दोस्त आहिनि न तव्हांजा। अनिल फतेहचंदाणी काॾे हो? जवाहर भाई तव्हांखे अंदरि कीअं अचणु ॾिनो? काॾे अनिल अंदरि अचणु ॾिनो छा तव्हांखे? न न, असांजो नियम हो कि सपरिवार अचिणो आहे, तव्हां अकेला कीअं अची वियो अंदरि? फाउल कयो अथऊं। पोइ तव्हां चए थी इहो वरी कीअं? इंजन पहिरियां न पोइ कमर्शियल ब्रेक पूरो थियो साईं, हाणे वधाईंदा था वञो। त हाणे तव्हांजे साम्हूं अची रही आहे हिकु नई गायका, नई पर नालो लता मंगेशकर खे ॿुधो आहे। लता टहलियाणी जेका तव्हांखे गीत ॿुधाईंदी, ऐं ॿुधी करे पोइ वरी असांखे ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻो।
यानी लता टहलियाणी भगवंती नावाणी जी परंपरा खे अॻिते वधाइणो कायम रखण लाइ। हेलो दिलीप लालवाणी ऐं लता टहलाणी जी आवाज़ में हिकु ॿियो गीत।
हल दिल तुझी मुझी हिकया ओ दिल तुझी मुझी हिकया ओ दिल तुझी मुझी हिकया ॾाढे असां में सिकया ॾाढे असां में सिकया ॾाढे असां में सिकया दिल तुझी मुझी हिकया ओ दिल तुझी मुझी हिकया ॾाढी असांजी में सिकया ॾाढी असांजी में सिकया ॾाढी असांजी में सिकया दिल तुझे मुझे हिकया माहुल खेवड़ा हो माँ खेवड़े आना पदनी दो शाल बने तो प्यारो ॾाढी असां में सिकया ॾाढे असां में सिकया ॾाढे असां में सिकया तुझी मुझी हिकया दिल तुझी मुझी हिकया ॾाढी असांजी में सिकया ॾाढी असांजी में सिकया ॾाढी असांजी में सिकया
महजी हिकड़ा ओ दिल तुझी महजी हिकड़ा। रिमझिम रिमझिम वणण लगिया, रिमझिम रिमझिम वणण लगिया, रिमझिम रिमझिम वणण लगिया, रिमझिम रिमझिम वणण लगिया, बुडंदड़ दिल जो करण लगिया, रिमझिम रिमझिम वणण लगिया। रिमझिम रिमझिम वणण लगिया, बुलंदड़ दिल अज करण लगिया, रिमझिम रिमझिम वणण लगिया। सूदी दिलड़ी माजई, सादी सूदी दिलड़ी माजई, मौसम सो गड खरण लगिया, रिमझिम रिमझिम वणण लगिया, बुलंदड़ दिल अज करण लगिया, रिमझिम रिमझिम वणण लगिया। शर्माई सिज चंदन कीरा, बादल बिजली एक गज जीता, शर्माई सिज चंदन कीरा, सारा सताए मुखे कहजई, सारा सताए मुखे कहजी, सादी अख भई फरण लगिया, रिमझिम रिमझिम वणण लगिया, बुलंदड़ दिल अज करण लगिया, रिमझिम रिमझिम वणण लगिया।
दिलकोली मीठी की गालियों मस्त फिजा पर अखड़ियों आलियों दिलकोली मीठी की गालियों हल्के हल्के हेरा हलसा हल्के हल्के हेरा हलसा बाहे तेरे घड़ी बरण लगिया रिमझिम रिमझिम बरण लगिया उदंगड़ दिल अज करण लगिया रिमझिम रिमझिम बरण लगिया વાહ ભાઈ વાહ, વધારે તાળીઓ. रिमझिम રેમઝેમ વરણ रिमझिम લગિયા. वण लगिया वाह भाई दिलीप Thank you. ऐं लता मौसमी रिमझिम जो आहे मौसम और मौसम ना गॾु गीत पर तव्हांखे ऐं- ख़बर आहे इहो गीत असांजे भोपाल जे दोस्त नारी लछवाणी लिखियो आहे वाह भाई हिन ते वाह। हिकिड़ो एल्बम सॉन्ग आहे हिन जा एल्बम ठाहिण जा ऑफर्स आया आहिनि वाह साईं वाह असांजे बि भाषा जा एल्बम ठही सघनि था ऐं ठहनि था ॾाढा घटि था ठहनि पर हीउ गीत ज़रूरु हिकिड़ो पॉपुलर गीत बणजंदो अॻिते हली करे इहो असांखे विश्वास ॿुधण आहे वारनि बि आनंद वरितो हा हिकिड़ो मां किसो ॿुधायां तव्हांखे अॼु ताज़ो हाणे हाणे जो हा, कहिड़ो थियो काॾे लालवाणी साहब हलिया विया छा तव्हां आहियो न लालवाणी साहब अरे वो अच्छा शंकर भैया शंकर भैया असांजा सत्ताधारी दल जा शहर अध्यक्ष अच्छा छा थियो अॼु मां घर वेठो हुअमि हींअर त असांजा दिलीप लालवाणी आया आहिनि न जे गीत ॻाइनि पिया हा हा गाॾी में अचनि पिया हा त पुलिस वारे रोके वधाइनि अच्छा चइनि पियो लाइसेंस ॾेखारे हे कयो दिलीप फोन कई मूंखे हा हा मां चयुमि यार हल भले ठीकु आहे ॾेसि पुलिस वारे खे फोन त मां ॻाल्हायांसि हा चवां मैं लालवानी बोल रहा हूँ ये कलाकार हैं भोपाल से आए इनको रविंद्र भवन पहुंचा दो चई ठीक है सर हा मां यार चौक जी वियमि हाँ। पोइ मूंखे ध्यानु आयो छो न ईअं चयो तव्हां पूरो नालो पोइ लिखो। दिलीप लालवाणी त उते हुयो हाँ। उहो बि लालवाणी हो मां बि लालवाणी हाँ। पोइ मूंखे सम्झायो पक हुन शंकर लालवाणी सम्झो हूंदो त सुठी ॻाल्हि सही आहे आहे न ॾिसो त असांजे समाज खे जर्नलिज्म अरे अची विया लालवाणी साहब पत्रकारिता प्रशासन ऐं राजनीति इन्हनि टिनी में असांजो दख़ल वधे इहो ॾाढो ज़रूरी आहे त हिन जेतिरो जो बि दख़ल वधे थो उहो सुठी ॻाल्हि हिन आहे जो अञा फ़ाइदो समाज खे मिले थो मिलणु न खपे मिलणु खपे लालवाणी साहब ॿाहिरि हलिया विया हा ॿुधाइजो ॿुधो ई न हा, हाणे ॿुधाइजो। पोइ ॿुधाईंदो मां वरी अकेले में हाणे ब्रेक तव्हांजो पूरो थियो ब्रेक कंदव छा वरी ब्रेक वधीक था कयो तव्हां अरे नान माण्हू- ब्रेक प्रोग्राम तो हले पियो किथे ब्रेक कयो आहे साईं ब्रेक कयो आहे छा असां हिकिड़ो मास्टर चंद्र जो सुठो गीत तव्हांखे मां रिक्वेस्ट कयां वेठो थो दिलीप हिते पाण आयो आहे ऐं मास्टर चंद्र जी कापी आहे उहा जेको जंहिं आवाज़ जंहिं इश्क न कयो इश्क जी कोई बि पंहिंजो एतिरा ॿुधाए न। पंहिंजो सिर कलम करायो अच्छा इहा ॿुधाए इहा तव्हां इश्क कयो आहे न न कयो आहे न कयो अथव असां हाणे त तव्हां लेखन चओ लेखन था। सां इश्क आहे लेखन सां इश्क आहे हलो त पोइ दिलीप लालवाणी खे सॾु कयोनि सर क्यों हा हा दिलीप साईं अची विया आहिनि अचो तव्हां ॿाहिरि इंतजार तव्हांजा दर्शक त असां अचूं था वरी थोरी देरि खां पोइ ॿुधो जेसि ताईं गीत सिक संगत जो सगण सगो कदे माथो छिक्या कदे हू थो छिके करी में कच्छ पगड जी रांद बई कदे माथो लिका कदे हू थो लिके गम दर्द जुदाई जो जे अचे कदे माथो सिका कदे हू थो सिके ओ सची मोहब्बत जो आ गाडो चंद्र कदे माथो धिक्या कदे हू थो धिके रुठाई रहने पर जाने हया रुठाई रहने पर जाने हयाती जाने हयाती सुना जाने हयाती
हली विहनी पर जुदाती रहने तो जबती गुजारनी जुदाती रहने तो जबती गुजारनी रखन राज को आप कावड़ त्यागन रखन राज को अचन न रचन अचन न रचन हुजे में हया रहने पर खत्म हो तीर खाने पर भूल रहा वो खुश के गुजार दुखे भूल रहा हो खुश के गुजार कद सामन हलीना निहारने करे खाद सामन हलीना निहार ओ भिकारे छड़ने अला भिकारे छड़ने जिन हयाती रहने पर हकम हाथी रहने पर चैन आया भले चैन पाए में न बेचैन आया माँ दुनिया के सुनाना तो अदा माँ दुनिया जो बिठल आया न दुनिया निकल है न दुनिया का निकल आया वाह साईं वाह दिलीप लालवाणी मौज मचाई इंदौर वासियुनि खे मास्टर चंद्र भगत कंवराम जा गीत ॿुधाया हाणे वक़्तु अची वियो आहे इंतज़ारियूं घणियूं ख़तमु थियण वारियूं आहिनि ड्रामो हलंदो आहे न त ड्रामे में लाइट घटि हूंदी आहे त इन करे सभिनीनि खे ॾिसणु मुंहिंजा नाला खणणु ॾाढो ॾुखियो कमु आहे त इन करे असां सभिनीनि जो अखंड सिंधु संसार तरफ़ां दिलि सां स्वागत था कयूं छा आहे दिलि जुड़ियल आहे त नाले जो कहिड़ो महत्व आहे पर श्याम राजदेव साहब किथे आहिनि वेठा था साईं तव्हां यादि कयो था पुराणो परिचय आहे तव्हांजो पर हाणे तव्हां रहो भोपाल में ईंदा रहंदा आहियूं असां बि रहंदा भोपाल में हाणे आया आहियूं हाणे परिचय सभिनी सां थिए थो इंदौर छो आयव तव्हां साईं छा ॿुधायांव तव्हांखे थोरो ॿुधायो वधीक न ॿुधायो ॿुधायोमांव न
हितों जा माण्हू कलाकार ॾाढो कमु हिते ॾाढा कलाकार अथव इंदौर में। कलाकार मतलब ॿिनि तरीक़े जा थींदा आहिनि न, हिकिड़ो माण्हू चवंदा आहियूं बहुत बड़ा कलाकार है वो। बहुत बड़ा वारा बि अथव, अच्छा बहुत घटि वारा बि अथव। अच्छा त असां छा आहे जेके कला संस्कृति सां जुड़ियल आहिनि उन्हनि खे प्रमोट कंदा आहियूं। भोपाल में हाणे केॾा कलाकार थी विया आहिनि, ॿ ड्रामे जी टीमूं, हेॾी म्यूजिक जी टीमूं आहिनि। इंदौर में आहिनि ॾाढा, पर उनखे मौक़ो न मिलंदो। मौक़ो हिते त ॾाढियूं संस्थाऊं आहिनि। न संस्थाउनि जो त इंदौर में कराईंदा न, पूरे हा, देश हा। प्रदेश में कीअं। अच्छा। भाई अखंड सिंधु संसार में छपजंदो कि भाई हे कलाकार आहिनि त ॿाहिरि माण्हू भोपाल वारा कलाकार छो चमकिया। तव्हां अखिल भारतीय आयो या इंटरनेशनल आयो? साईं जिते तव्हां पहुचा, इंटरनेशनल सम्मेलन बि थियण वारो अथव दिसंबर में। थियणो आहे। हा पर तव्हां यूट्यूब ऐं इंटरनेट ते बि पंहिंजा आइटम्स ऐं हा, प्रोग्राम उहे जेके बि असांजा प्रोग्राम त तव्हां थी वियव। अॼुकल्ह छा आहे सभु इंटरनेट ते त हलनि न। हा हा त इन पर करे रियल में बि हुजनि। असां इंटरनेट ते चैनल शुरू कयो, भाई सिंधी प्रोग्राम ॾिसो, हर तरीक़े जा ड्रामा गीत संगीत सभु विधा आहिनि। ॿियो हिकिड़ो कमु जेको असां शुरू कयो आहे, हा हा जीअं अॼुकल्ह थींदो आहे न कि भाई माण्हू घर वेठे रेल जी टिकट बुक करायो, बैंक जो कमु करिणो आहे, कुझु बि करिणो आहे इंटरनेट ते घर वेठे कयो, काॾे वञण जी ज़रूरत कान्हे। त असां वटि छा आहे, हिकु मिटी माइटी सिंध समाज में ॾाढी समस्या हुई, हा माण्हू चवंदा रहंदा, त उन पैटर्न ते असां हिकु वेबसाइट शुरू कई पंहिंजी, अच्छा रजिस्ट्रेशन कराईंदा आहियो। जंहिंजो नालो आहे रिश्तनि जो संसार। अखंड सिंधु संसार रिश्तनि जो संसार। रिश्तनि जो संसार। उन रिश्तनि जे संसार में इहा कि तव्हां पाण ऑनलाइन वञी करे रजिस्ट्रेशन कयो, तव्हांखे हिकिड़ो पासवर्ड मिलंदो, पाण मैचिंग कयो, पाण बायोडाटा कढो, उन मैचिंग जी हर फैसिलिटी ॾिनी आहे। त उहो फ़ाइदो बि हाणे धीरे धीरे सभु खणण लॻा आहिनि। पर तव्हां मिटनि माइटनि वारो भाई त न ठही वेंदव तव्हां। साईं असां हमेशह सिंधी समाज जी सेवा कई आहे, दलाली करणु असांजो कमु न आहे, हा उहो करण वारा कंदा रहनि, त हिन जो कुझु असांजो शुल्क पंहिंजो हूंदो? कमु आहे। कुझु शुल्क रखियो हूंदव? शुल्क मामूली आहे, हा उहो जेको हुनजो मेंटेनेंस चार्ज आहे उहो ई आहे। जंहिंखे पुॼे उहो ॾे। हा जंहिंखे पुॼे उहो ॾे। त हाणे भाऊ जेको ड्रामो आहे अॼु जो, हा हा उन जे बारे में तव्हांखे ख़बर आहे? मूंखे हुन जे बारे में एतिरी ॼाण आहे त हिकिड़ो परिवार जो बंटवारो थिए थो ऐं उहो कहिड़ी परिस्थितियुनि में थिए थो ऐं वापसि हालात बिगड़जनि था, सुधरजनि था। पर तव्हां जेको इश्तिहार हिन जो छापियो हो, हा। हुन में तव्हां इहो लिखियो हो कि जेका बि नुंहुं पंहिंजे ससु सहुरे जे वधीक चवण में कोन्हे, सेवा नथी करे, सेवा नथी करे, पर्याप्त सेवा नथी करे, उनखे- थोरी घणी त कंदी हूंदी न, उनखे नाटक ॾिसण खां पोइ अॼु वठी अचो हाणे हिते, उनजा वीचार मटिजी वेंदा मटिजी वेंदा, ऐं परिवर्तन अची वेंदो, परिवर्तन अची वेंदो। हर घर हिकु स्वर्ग थी वेंदो। कला जो इहो ई त फ़ाइदो आहे ऐं न। असां स्वर्गवासी। ड्रामा त इन करे कराइबा आहिनि न भई माण्हुनि खे प्रेरणा मिले, गॾु गॾु मनोरंजन बि थिए, ईअं न आहे। हा ॾाढो मनोरंजन बि आहे हिन में। ॾिसो नाटक हुजे, करण वारो कलाकार हुजे या पत्रकार हुजे, इन्हनि जो कमु आहे समाज खे सही दिशा में वठी वञणु, ऐं राजनेताउनि जो बि इहो कमु आहे, हा सभिनीनि जो कमु सेवा करणी आहे समाज न। खे सही दिशा में वठी वञणु। हा उहो नेता आहे। सेवा करे थो। हाणे नेता हुजे, अभिनेता हुजे, लेखक हुजे, हा, पत्रकार अभिनेता। हुजे, सभिनीनि जो कमु सेवा करणु। त असांजा कलाकार बि सही दिशा में वठी वेंदा न। तव्हांखे ख़बर अथव कलाकार केतिरी महिनत कंदा आहिनि, सभु वॾी वॾी पोस्टुनि ते अथव, हा सर्विसनि ते। उन खां पोइ बि एतिरी महीनो महीनो तयारी लॻंदी आहे। अच्छा ॿिए कम में महिनत लॻंदी आहे, गीत संगीत ॻाइणु सभु सोलो कमु आहे, रिहर्सल करणु, पर ड्रामे में जेकी महिनत लॻंदी आहे उन जी तयारी करण में ॾाढी लॻंदी आहे। महीनो महीनो रिहर्सल कंदा आहिनि वीचारा, सॼा कास्ट्यूम जूं पेटियूं खणी करे गॾु हलंदा आहिनि ऐं पोइ असांखे ॾींदा आहिनि। पर असां पूरे देश में ॾेखारिया ड्रामा, माण्हू ॾाढी प्रेरणा हिकु वरिती। रिश्तेदार आहे केटी दादलाणी भोपाल में, संडू आहे साईं। मुंहिंजो, त उहो जॾहिं बि नाटक कंदो हो त नाटक जीअं ख़तमु थींदो त पोइ भाभी घर में राम धुनी या सत्यनारायण जी कथा कराईंदी। उहो मां अॼु ताईं सम्झी न सघियुमि। त पुछोमान हिकिड़े ते चऊं भाई सुख शांतीअ लाइ, त मां चयो भाई नाटक करण में कहिड़ो हुन में समस्या थी थिए? चऊं भाई 1.5 महीनो रिहर्सल ते वञनि था त भाॼियूं नथियूं अचनि घर। मां चयो भाई वड़ियूं ठाहियो न, दाल ठाहियो न। वॾी तपस्या त्याग आहे, बिना त्याग ऐं तपस्या कुझु न मिलंदो आहे। त हे कम जेके आहिनि त्याग तपस्या वारा आहिनि। असांजा हे कलाकार बि समर्पित कलाकार। दर्शक 1.5 कलाक ॾिसंदा, आनंद वठी वेंदा, ऐं कंहिंजे कंहिंजे मन में उहो भाव बि जागृत थींदो, परिवर्तन बि ईंदो। पर उन जे पुठियां जेके महिनत करे रहिया आहिनि न, उन्हनि जी त ज़िंदगी हिन में आहे। सभु कुझु त्याग करे ॿार बच्चा अकेला छॾे करे अचनि था, सफ़र करनि था, गाॾीअ में रिजर्वेशन मिली न मिली, छाजे लाइ? भई समाज खे प्रेरणा ॾियणु। त इन करे समाज खे असांजी लेखकनि कलाकारनि जो वधीक मान सम्मान करणु घुरिजे। भोपाल में अचनि था, हिननि खे कहिड़ी रिजर्वेशन जी ज़रूरत आहे? त गाॾी खणी ऐं पाड़ो थी वियो इंदौर भोपाल। जॾहिं हाणे गोंडा वियास, गोरखपुर वियास, कानपुर वियास, हा केतिरी परेशानी हुयूं। तव्हां इहो नाटक त इलाहाबाद में बि करायो आहे? इलाहाबाद, गोरखपुर, कानपुर, बुरहानपुर, इटारसी, खोड़नि शहरनि में करायो आहे। इलाहाबाद में बि सिंधी रहंदा आहिनि छा? ॾाढा सिंधी आहिनि साईं इलाहाबाद में। ऐं लखनऊ? ॾिसो हिकु ॻाल्हि ॿुधायांव, सिंधी त तव्हां कंहिं बि शहर में हलियो वञो, हा, मिलंदा। 4 घर त तव्हांखे ज़रूरु मिली वेंदा। किराणे जो दुकान वारो त हिकु सिंधी तव्हांखे ज़रूरु मिली वेंदो। पर असांजूं कुझु परंपराऊं बि आहिनि।
जीअं तव्हां ॿुधो आहे सिंधी कॉलोनी में जिते असां पहिरियां रहंदासीं, जीअं सागर मुंहिंजो होम टाउन आहे, त भाॼीअ जा कटरा छो एक्सचेंज थींदा हुआ? उहो साईं परंपरा हुई न, परंपरा जो उनजो छा कुझु दर्शन हुयो छा? उनजो फ़ाइदो हुयो न भई साईं, सुठी परंपरा आहे असांजे समाज जी। सुठी परंपरा आहे भाई। कहिड़ो फ़ाइदो? मर्द ॿ भाॼियूं मिलंदियूं, हा। आड़े पाड़े में प्रेम वधंदो, प्रेम प्यार वधंदो, हिक ॿिए घर भाॼी ॾींदा, हुनजे घर भाॼी ईंदी, सिक प्रेम रहंदो। मिसाल जी ॻाल्हि, कोई करेलो नथो खाए, भिंडियूं नथो खाए, त हिकिड़ो एक्सीडेंट बचो त उन सां सामाजिक सौहार्द हूंदो, हिकु ऑप्शन थींदो, हिक खां ॿ, ॿिनि खां टे भाॼियूं। अॼुकल्ह साईं ईअं थी वियो आहे, फ्लैट में पासे वारो पासे खे नथो सुञाणे। बराबरि। ऐं उहा परंपरा क़ाइमु हुई त उन करे सभु जुड़िया हूंदा। पर ही नाटक बि त सामाजिक ठाहिनि था माण्हुनि खे। हा। जीअं अॼु 500 माण्हू आया आहियूं, 1000 माण्हू आया आहियूं, त रामसत थिए थी, हिक ॿिए सां गॾजूं था, हली हवाली थियूं था, कचहरियूं थियनि थियूं। असांजो मक़सदु इहो ई आहे न हा कि हिन जे ज़रिए कला ऐं संस्कृति जो फैलाव कयूं, कलाकारनि लेखकनि। ॾिसो त अॼुकल्ह वृद्धाश्रम केतिरा था ठाहींदा वञनि। ओल्ड एज होम। ओल्ड एज होम, वृद्धाश्रम, ऐं वृद्धाश्रम ठाहिण लाइ माण्हू पैसा बि ॾाढा था ॾियनि। ॾाढो वधीक। हींअर मां ताज़ो ॿुधो आहे, लोनावाला पूना जे भरिसां आहे, उते हिकिड़ो अहिड़ो वृद्धाश्रम ठहियो आहे जिते नॉनवेज बि सर्व कंदा आहिनि। मतिलबु ॾिसो, हाणे धीरे धीरे परिभाषाऊं मटिजनि थियूं। साईं सिंधियुनि जो आहे न, सिंधियुनि जो वृद्धाश्रम आहे, त ॾियणो पवंदो न। राजा ई कमु आहे हुते। त असां आहियूं राजा जी परंपरा जा न, राजा ॾहार सेन सम्राट थियो, उनजे खानदान जा वारिस आहियूं न। पर चवनि था सेन न चइजे, राजा ॾहार सही आहे चवणु। हा, ॾहार सही आहे न। उहो सिंह हुयो जेको बिगड़जी सेन थी वियो। उहो हाणे थी वेंदो आहे न भाई, हिंदू किथां आयो? बराबरि। सिंध मां ई त हिंदू ठहियो न, हिंदू हुयो छा अॻे? ॿियो असांजे जीअं गांधीअ जी असां ॻाल्हि कयूं था, राष्ट्रपिता जी, त असांजो गांधी सिंध जो संत कंवरराम हो, जीअं गांधीअ खां 10 साल पहिरियां सीने ते गोली खाधी। बिल्कुलु सही। हुते चवंदा हुआ श्री राम हे राम, त हिते चवंदा हरे राम। उन जी वाड़ीअ में छा असर हो? हाणे गीत ॿुधव तव्हां कंवरराम साहिब जा। गांधी कंवरराम खे अडॉप्ट कयो। बिल्कुलु बिल्कुलु। ऐं HMV कंपनी उनजे गांव में पहुती, ॻोठ में रिकॉर्डिंग करण लाइ। उन ज़माने में? हा, कंवरराम साहिब चयो मां न कराची वेंदुसि न बॉम्बे वेंदुसि। उन ज़माने में कंपनी उते पहुती, केतिरी वॾी ॻाल्हि आहे। इहा असांजी शख़्सियतूं हुयूं, उन्हनि जी वाणी हुई कि उहे कंपनीअ खे खीचे आया पाण ताईं। इहा असांजी कला ऐं परंपरा जीवित रखणी आहे, ऐं इनखे जीवित तॾहिं रखी सघंदा जॾहिं तव्हां सभई पूरो सहयोग हर ॻाल्हि में ॾींदा। हाणे लालवाणी साहब हिकु ॻाल्हि ॿुधायो त तव्हांजे कलाकारनि खे नाटक पेश करण में अञा घणा मिंट आहिनि? उहा ई वक़्त वारी ॻाल्हि जेका मां शुरूअ में रखी हुई, ॿीहर उहो इशू साम्हूं अची वेंदो न त। न हाणे तव्हांखे नेतागिरी करण जो मौक़ो न मिलंदो, हिकु दफ़ो करे वरितव। त मुंहिंजे माण्हुनि खे तव्हां खदेड़े छॾियो, पुलिस वारा पकड़े हटिया। हा यार, तव्हांजा साथी भई डरपोक कया भॼिया मां जो। उहे त छा आहे, मुंहिंजा चङू मंगू आहिनि, मूंसां गॾु हलंदा आहिनि हमेशा। त जेके अहिड़े चङू मंगू रखंदा आहिनि न, उन्हनि जी कहिड़ी दुर्गति थींदी आहे ख़बर अथव तव्हांखे? चङू मंगू जी इहो नेताउनि खां पुछो। हा, पर असां त हमेशा साथी रखजनि उहे जेके साथ निभाइनि हमेशा। हा, हमेशा संख्या पंहिंजी वधे। हा, ऐं चङू मंगू रखंदो, छॾे भॼी वेंदो घर में, मार खाईंदो अकेला। स्क्रूटनी करणी पवंदी हाणे। हा, हमेशा चङू मंगू कॾहिं बि रखो, पाण सां गॾु अहिड़ा रखो जेके साथ निभाइनि हर ॻाल्हि में तव्हांजो। ज्ञान भाऊ, मां तव्हांखे हिकु ॻाल्हि ॿुधाइणु चाहींदुमि हिन नाटक जे बारे में। हिन जा जेके लेखक आहिनि उहे आहिनि खेलदास बेगवाणी फानी। हाणे इहो नाटक उन 1965 ऐं 70 जे दरमियान लिखियो आहे, त उन टाइम बि समाज जा हालात उहे हा जेके अॼु आहिनि। जी जी। तॾहिं त उहो नाटक तॾहिं बि रिलेवेंट हो ऐं अॼु बि रिलेवेंट आहे। जी। ऐं तॾहिं बि परिवार बिखरजनि पिया, हींअर बि परिवार बिखरजनि था। उन सां कहिड़ियूं प्रॉब्लम्स पैदा थियनि थियूं, उनखे असां हंसी मज़ाक जे कलेवर में हिते नाटक में पेश कंदा। बिल्कुलु। हिकिड़ी ॻाल्हि साहब ॾाढा वॾा शाइर बि हुया, उन्हनि जो शिष्य हुयो शेख हयाज़, जेको सिंध जो शाइर आहे। हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां कि हे जेको हाल आहे न हितां जो, इन हाल में असांजे भोपाल जे हाल में ॾाढो फ़र्क़ु आहे। ही साईं आलिशान आहे न, हिन में आलिशान त आहे, पर हिकिड़ी हिन में प्रॉब्लम आहे वॾी। ॿार वधीक। हे न, ॿार त ठीकु आहे, ॿार त हूंदा ई न, बिना ॿारनि वरी कीअं असांखे संस्कार त उन्हनि खे सेखारणा आहिनि न। न गोड़ छा आहे, हे हाल हे हाल जेको आहे बिल्कुलु डिघो आहे। 800 सीटूं डिघियूं आहिनि, ऐं असां वटि जेको हाल आहे हुन में 400 सीट हेठि आहिनि, 400 मथे आहिनि। उनजो नालो रुगो रविंद्र भवन आहे, ऐं सही मायने में हिन जो नालो रविंद्र नाटक। पर उनजो फ़ाइदो छा आहे कि आवाज़ सभिनीनि खे ॿुधण में ईंदी आहे। हिते इहा शिकायत ईंदी आहे कि पुठियां असांखे आवाज़ ॿुधण में न ईंदी आहे। उनजो कारण इहो हाल ॾाढो लंबो आहे, त इन करे पुठियां वारनि खे आवाज़ ॿुधण में तॾहिं ईंदी जॾहिं अॻियां वारा 400 जेके वेठा आहिनि उहे शांती रखंदा, ऐं पुठियां वारा 400 जेके आहिनि उहे चुप करे वेहींदा, त पोइ आवाज़ सभिनीनि खे बराबरि ॿुधण में ईंदो। पर साईं हुते ॿ हमरा तव्हांजा वेठा आहिनि न, उहे लाइट एंड साउंड कंट्रोल कंदा आहिनि सभु। नरेश गिदवाणी बि वेठो आहे। हा, उहे कंदा आहिनि, पर आवाज़ त असांजे। हा यार, हिकिड़ी ॻाल्हि हो ॿुधायो न, तव्हां ॿुधायो नथा। हा, कहिड़ी? हिकिड़ो निवेदन मां करे छॾियां, करे छॾियो न, कि कंहिंजे हिन में या हुन में अगरि हू हुजे त हुनखे हू करे छॾियो। इहो छा था चओ पहलुनि में तव्हां? अरे यार, मतिलबु सम्झायो न, तव्हांजे खीसे में अगरि मोबाइल आहे त हुनखे स्विच ऑफ करे छॾियो। यार अंग्रेजी तव्हांखे घटि ईंदी आहे छा? ॾिसो, जंहिंखे बि भाउरनि खे निवेदन आहे, मोबाइल पंहिंजो साइलेंट मोड ते करे छॾनि या स्विच ऑफ करे छॾनि।
इहो ई चवण त चाहियो। ॾाढी देर सां सम्झो तव्हांजी बि लाइट ॾाढी देर सां ॿरंदी आहे। तव्हांजो- अञा चओ त मां संचालन कंदुमि। तव्हांजो बल्ब त हमेशह ई फ्यूज़ हूंदो आहे। हाणे उहो पब्लिक ॿुधाईंदी कंहिंजो फ्यूज आहे कंहिंजो ॿरे थो। वोटिंग करायूं छा? कराए छॾियो भले, करायूं पर इन में जेके तव्हांजूं सुहागणियूं आयूं हूं वोटिंग। उहे शामिल न थी सघंदियूं। उन्हनि खे टिकट मिली चुका आहिनि। हे इनाम मर्दनि खे भाउरनि खे वेंदा। भाऊ लाइट हली वई, लाइट कोन वई आहे, लाइट हली वियव, नाटक शुरू थियण वारो अथव। लाइट हली वई। छो थियो? इन करे कि तव्हां हितां हलो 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 साईं। हलो। शुभकामनाऊं। हाणे नाटक शुरू थियण वारो आहे, विरासत। विरासत।